सेवालाल नाम जेरो पृथ्वीरो मोल, सेवालाल नाम जेरो पृथ्वीरो मोल, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ। भीमारो बेटा याडी धर्मणीरो बाळ, भीमारो बेटा याडी धर्मणीरो बाळ। नितेनेम भजेवाळेरो काटुक छ काळ। बोलो सेवालाल महाराज की, याडी जगदंबा माई की। हरित क्रांतीरो प्रणेता वसंतराव नाईक की। आज के आनंद की। हरिभक्त परायण हमार काका भीमराव महाराज, एनुर प्रेरणाती हम नेहमीच भजन लियेरो, आपणी नवीन कळीर भजन लियेरो प्रयत्न कराचा। काका हमनेन उपदेश दच करन आणि ये भजनेन उजी हमार अत्यंत जीवलग हमार मित्र आदरणीय लक्ष्मण महाराज गंगाखेडकर वोई आता उपस्थित छ। केतो, वागेवाळी मारे गोरू माई वजाळो लाजोनी। वागेवाळी मारे गोरू माई वजाळो लाजोनी। वागेवाळी मारे गोरू माई वजाळो लाजोनी। वागेवाळी ओ, मारे गोरू माई वजाळो लाजोनी। आचो आचो दकाळ याडी, या तेरी लागे दगोडी। अरे गोरून तू दिशा दकाळ जोनी ए। वागेवाळी ए। हो। जय जय जयाजी गणराया, निरसुनिया सकळ माया, मज न्यावे मूळच्या ठायी, कृपा करुनिया केताणीन। गणती न म्हणजे महानारायण, प म्हणजे परारे पर आणि ती म्हणजे सोहम ज्योती। केतो हो, आपण सेवालाल महाराज भाटार नंगारा जना घोरायो जना काय। हे तोन हाक मारू सगुणे। हे तोन हाक मारू सगुणे। हो, आपण सेवाभायान हार्द कर दिने, आपण गणरायान हार्द कर लिदे, आपण सेवाभाया जेन हार्द किदो, वो याडीन हार्द करा। हे सेवालालेर लार तारच शक्ती। हे पूर्ण ताकदेती भरद गोरू मा युक्ती। मारे गोरू माई नव चैतन भरदनी। लाऊडस्पीकर वाले, लाऊडस्पीकर वाले कुठे गेले? हे नाळी नाळी पंचेलार धासरेच गोर। हे नाळी नाळी वाते माई विकरागे गोर। सेन धोळे झेंडा हेट लाजोनी ए। हाव। ये भजनेन सांभळन हमार बंकट रामदास चव्हाण, हमार साडू भाऊ, ओनूर सामू ये भजनी मंडळेन 501 रुपया भेट आवच, ओदीन एकाती दोन सेवा भायान एकाती द। हे नीती धर्मेरी वाटेन चालो रे गोर भाई। हे ओरे माईचा सवेरी भलाई। हेलो। सेवा भायारो सपनो पूरो वे जाय नी रे। तारे शक्ती। भक्तीती भरदा गोरूरी ओंजळ। कामराया बणायो तांडेम दर्शनेर ठकाण। वा भाई वा, भाई वा। देवीदास केरो गोरू पाई देवपणो लाजोनी। हाव, ये भजन सांभळताणी हमार शरद साहेबराव चव्हाण, हमार भाई आर्मी, ओनूर सामुती 51 रुपया भेट दिने, ओ दिने एका हातीती ओन सेवा। फायदो छेनी फायदो भिया रे लोकूर उचापतीम। ध्यान लगावो बेटी रे शिक्षणेम। ध्यान लगावो बेटा रे शिक्षणेम। छेनी फायदो। शाळा शिकाओ छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना। छेनी फायदो भिया लोकूर उचापतीम। शाळा शिकाओ बेटा बेटेना, शाळा शिकाओ बेटा बेटेना। हाव। ये तांडेर आजी जर तमने आचोपणो देखेर तो एक 5 वर्ष नंतर 50 शिष्यार आतेर नोकरी रिये, 20 शिष्यार डॉक्टर हेरेच, 10 शिष्यार इंजिनियर हेरेच। हमार मानी काकार छोरा दुबईर माई छ, वो दोई भाई दुबईर माई शिकरेच। हमार रोहिदास काकार छोरा MBBS MD छ, अब आंगेर वर्षी वो आव जाय। पेलो डॉक्टर म छू ये तांडे मायरो। असे 20 शिष्यार डॉक्टर हेरेच, इंजिनियर, डॉक्टर, कई कई शिष्यार शिक्षणे माईती आंग जारेच। छेनी फायदो। शाळा शिकाओ छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना। हाव। हमार श्रीराम लाल सिंग चव्हाण भियारो छोरा डॉक्टर हेगोच। हमार गणेशराव हमार व्हाईस चेअरमन, हमार काकार छोरा MPSC करोच, अब काई दाडेनु तहसीलदार पण वे जाय। असे वेगळे वेगळे क्षेत्रेर माय, काई वेटरनरी डॉक्टर तीन चार वेरेच, असे वेगळे वेगळे क्षेत्रे माय हमार तांडे मायर अब आंग पताका लागे, जना 5 वर्षे माय तांडेरो चेहरा मोहरा बदल जाय, 50 एक शिष्यार नोकरी लागेवाळ छे तांडे मायर। काई आर्मीम छ। राब राब राबताणी भिया पिसा मेलो बँकेम। पण दारू गंजी पारे पाई भविष्य अंधारेम। पिसा घामेरो लगान शाळा शिकाओ रे। छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना। कनाई मळ जाय खेत खेतारी। हे चली जाय वेळ कायम बेजारी। जरा वेळे पर जागे वे जाओ रे। शाळा शिकाओ छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना। हे शिको शाळा गोरू महाराज लायेर सारू। हे धोळी माडी हवेली बणायेर सारू। सेवालालेरो सपनो पूरा करानी रे। शाळा शिकाओ छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना। ए एरे सारू पकडो शिक्षणेर कास। हमारे ऊपर ये समाजेरी आस। वाह भाई वाह। देवीदास केरो मारे समाजेरो हीरा बण जाओ रे। शिकाओ छोरा छोरेना, शाळा शिकाओ छोरा छोरेना। जय गोर, जय सेवालाल, जय नाईक साहेब। चालो।